हमला बुरा वक्त रिहिस हे, हमर ऊपर जब बुरा समय रिहिस हे, तब हमर परिवार वाले मन हमन ला त्याग दिस। वहाँ बाहर बाहर से, दूर दूर से लोग मन जाथे देखे बर, तब अच्छा मालूम नहीं पड़े कि यहाँ, खैर, हम सतनामी समाज के हन कि मैं ह नहात हों। अब मोर नहाए से अगर ये तरिया के पानी ह दूषित होही, तब मोर शरीर में भी कोढ़। जब गांव में गुरु अमरदास बाबा जी ह निमतेच रिहिस हे, जातेच रिहिस हे वहाँ, उही समय में ओकर कान में आवाज, त गुरु अमरदास बाबा जी ह कथे कि फिकर मत करो, चिंता मत करो, मोर रहते हुए मैं ह सब कुछ ठीक कर दूहूँ, ऐसे। जय जोहार संगवारी हो, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे सतनाम यात्रा में। मैं सोना चतुर्वेदी आप मन के स्वागत करत हूँ। संगवारी हो, आप मन से मैं हा एक ठन अनुरोध करना चाहत हूँ कि आपो मन हा हमर जो गुरु अमरदास बाबा जी के जो जीवन चरित्र हे, ओकर सत के महिमा हे, ओकर बारे में आप मन के बीच में रखथन, तो आपो मन ला कुछ कुछ बात ह पता होही। तो आप मन ह बढ़िया कमेंट करके बताए करो दीदी कि गुरु अमरदास बाबा जी ह एदे कर ऐसे महिमा देखाए रिहिस हे, तेदे कर ऐसे करे रिहिस हे। अगर मैं कोई जगह भुलात होहूँ, त आप मन ह बढ़िया कमेंट करके बताए करो, ताकि मैं ह ओला सुधारे के कोशिश करहूँ, अउ कोई जगह भुलात होहूँ, तेला आप मन के बीच में रखे के कोशिश करहूँ। आप मन ह जब कमेंट करथो अउ मैं जब कमेंट ला पढ़थों, तो मोला बहुत खुशी लगथे कि कोई तो हे ऐसे जो गुरु अमरदास बाबा जी के बारे में जानना चाहथे, ओकर जीवन चरित्र के बारे में जानना चाहथे, ओकर सत्य के महिमा के बारे में जानना चाहथे। काबर कि संगवारी हो, जो हमर जो सतनाम धर्म हे, जो हमर सतनामी हन, जो हमर सतनाम धर्म हे, तेकर ग्रंथ तो आज तक बने नहीं हे, लेकिन मैं हा कुछ कुछ ऐसे जानकारी हे जेकर माध्यम से मैं आप मन के बीच में लाथों अउ गुरु अमरदास बाबा जी के बारे में बताथों। अगर कोई जगह गलती होत होही, तो मैं आप मन से हाथ जोड़ के माफ़ी मांगथों अउ अपन लइका समझ के मोला क्षमा देहू। संगवारी हो, आप मन हा पिछले वीडियो में देखे होहू, गुरु अमरदास बाबा जी ह तेलासीपुरी गिस, वहाँ सगा बन के, पहुना बन के गिस अउ तेलासीपुरी वाले मन हा ओकर आवभगत बढ़िया मस्त करिस। जब गांव में गुरु अमरदास बाबा जी ह निमतेच रिहिस हे, जातेच रिहिस हे वहाँ, उही समय में ओकर कान में आवाज आइस कोई के रोए के। तब पूछथे कि का हो गे इहाँ ऐसे कहि के, त जो संत रिहिस, ओकर संगवारी रिहिस, ते मन ह कथे, यहाँ के एक झन जो साहू हे, ओकर लड़का ह मर गे हे, ऐसे कि त गुरु अमरदास बाबा जी कथे कि मैं गांव में सगा बन के आहूँ, पहुना बन के आहूँ, अब मोर आते ही अनहोनी नहीं हो सके, ऐसे कहि गिस अउ अपन कमंडल के जो जल रहिस हे, अमृत बना के ओला ओकर मुंह में डालिस, तो लड़का रहिस ते ह जिंदा हो गे। ओकर बाद में संगवारी हो, गुरु अमरदास बाबा जी ह जो वहाँ बाड़ा रिहिस हे, बहुत बड़े बाड़ा रिहिस हे, तो बाड़ा में गिस अउ बाड़ा में जाके वहाँ कमल आसन बना के बैठ गे गुरु अमरदास बाबा जी अउ सत के उपदेश दे लगिस। जो वहाँ के जो 80 घर के साहू रिहिस हे अउ 40 घर के अहीर रिहिस हे, अउ दो घर के लोहार रिहिस, ते मन तो सतनामी हो गे रिहिस हे, लेकिन अउ वहाँ के जो वासी रिहिस हे, तहू मन ह गुरु अमरदास बाबा जी के जो अनमोल वचन रिहिस हे, तेला सुन के ओकर पास आए अउ ओकर सत के जो संदेश दे, ओला सुने। तो वहीं संगवारी हो, गुरु अमरदास बाबा जी के कान में धीरे-धीरे सुनाई दिस कि जो वहाँ तरिया हे, वहाँ तरिया हे, वो तरिया ह तीन ठन तरिया रिहिस हे। वो तरिया के पानी बहुत दूषित हो गे रिहिस हे, गंदगी हो गे रिहिस हे। ओकर नहाए से वहाँ कोढ़ के बीमारी हो। जो तेलासीपुरी रिहिस हे, वो तेलासी में 6 आगर 6 कोरी, 6 आगर 6 कोरी जो वहाँ के जो वासी रिहिस हे, ते मन ला वो तरिया में नहाए से कोढ़ के बीमारी हो गे रिहिस हे। अउ वो जो कोढ़ के बीमारी रिहिस हे, तेला वो गांव वाले मन ह, ओकर परिवार वाले मन ह, ओला वो गांव से, बस्ती से बाहर निकाल दे रिहिस हे। जब ये बात ह गुरु अमरदास बाबा जी के कान में पहुंचिस कि यहाँ के जो तरिया हे, वो दूषित हो गे हे, अब यहाँ के 6 कोरी 6 आगर आदमी मन ला कोढ़ के बीमारी हो गे, अउ ये मन ला गांव से बाहर निकाल दे हे, अइसे कहिके, त गुरु अमरदास बाबा जी ह कथे कि मोर रहते हुए ऐसे नहीं हो सके, ऐसे कहि किहिस। अउ वहाँ के जो संत रिहिस हे, ते मन ला कथे कि चल ओ तरिया में मोला लेगबे, ऐसे किहिस। अउ गुरु अमरदास बाबा जी रहिथे, वो तरिया में गिस। वहाँ जो तरिया हे, अभी के वो डेट में, वर्तमान में अभी वो एक ठन बड़े जन तरिया बन गे हे। वहाँ जो पहली रिहिस हे, गुरु अमरदास बाबा जी रिहिस, वो समय वो तरिया तीन ठन रिहिस हे, लेकिन अभी वो तरिया एक ठन बन गे हे वहाँ। तो वहाँ गिस, वहाँ गिस, तब गुरु अमरदास बाबा जी ह 6 कोरी 6 आगर जो कोढ़ के बीमारी रहय, ते तरिया के पार में उही मन ह रहे रहय, घर से बाहर निकाल दे रहय ओमन ला। त गुरु अमरदास बाबा जी ह कथे कि फिकर मत करो, चिंता मत करो, मोर रहते हुए मैं ह सब कुछ ठीक कर दूहूँ, ऐसे कहि किहिस। अउ गुरु अमरदास बाबा जी रिहिस ते ह कथे कि ए तरिया के पानी में मैं ह पहिली नहात हों, मैं ह नहात हों। अब मोर नहाए से अगर ये तरिया के पानी ह दूषित होही, त मोर शरीर में भी कोढ़ के बीमारी होही, अइसे कहिके किहिस। अउ जो गुरु अमरदास बाबा जी रिहिस तेहा अपन कमंडल धरे रिहिस, जल धरे रिहिस हे, तेला गुरु के पांच नाम लिस अउ पांच नाम लेके वो जो तरिया के पानी हे तेमे छोड़िस अउ गुरु अमरदास बाबा जी ओ तरिया के पानी में डुबकी लगाइस। जब डुबकी लगाइस अउ बाहर निकलिस त गुरु अमरदास बाबा जी के शरीर में तो कुछु नइ रहय, वो तो एकदम जइसने गे रिहिस हे गुरु अमरदास बाबा जी हा, वइसने वापस आ गे। ओकर शरीर में कोई प्रकार के कोई बीमारी नइ होइस ओहा। त गुरु अमरदास बाबा जी कथे कि जे तरिया के पानी हा अब ये शुद्ध हो गे हे, एम कोई प्रकार के गंदगी नइ हे, गंदगी नइ हे, न कोई प्रकार के बीमारी नइ हो, अइसे कहिके किहिस। अउ वो जो 6 कोरी 6 आगर जो वहाँ के वासी रिहिस हे, ते मन ल कथे, ले संत हो भाई हो, इहाँ नहाव, अउ नहाए से तुँहर जो शरीर के जो बीमारी हे, वो जो तुँहर शरीर के जो दुख हे, ओहा दूर हो जाही, अइसे कहिके किहिस। अउ जो 6 कोरी 6 आगर हे, कोढ़ के बीमारी हो रिहिस हे, ओमन जब वो तालाब में नहाइन, त ओकर शरीर से कोढ़ के बीमारी हे, ते मन ह समाप्त हो गे, ओकर शरीर, ओकर काया निर्मल हो गे। अउ जब वो समाप्त हो गे, जब आदमी मन देखिस कि अपन शरीर ल देखिस कि हमर शरीर तो हम पहिली जइसे रहे हन वइसने हो गे, अइसे कहिके, अउ गुरु अमरदास बाबा जी के चरण में आके गिर गे। अउ कथे गुरु अमरदास बाबा जी ला, हमला बुरा वक्त रिहिस हे, हमर ऊपर जब बुरा समय रिहिस हे, तब हमर परिवार वाले मन हमन ला त्याग दिस। त आज हमन ह हमर परिवार वाले मन कर नइ जान गुरु बाबा जी, आप मन ह हमर गुरु अउ हम ह आपके चेला हरन, हम आपके साथ ही रहिबो, अइसे कहिके किहिस। अउ गुरु अमरदास बाबा जी के साथ वो जो 6 कोरी 6 आगर जो कोढ़ के बीमारी होइस हे, ते मन ह गुरु अमरदास बाबा जी के संत बनिस ओहा। अउ ओकरे सन गुरु अमरदास बाबा जी सन रिहिस ओमन ह। इस प्रकार से जो गुरु अमरदास बाबा जी रिहिस तेहा तेलासीपुरी हे, वहाँ के तरिया हे, वहाँ सत के महिमा देखाइस। अउ आज भी साक्षात हे वहाँ वो तरिया हे तिहाँ, जहाँ गुरु अमरदास बाबा जी ह महिमा देखा रिहिस हे, वहाँ जय स्तंभ गड़े हुए हे। अउ वहाँ नहाए से आज भी प्रमाण हे, वहाँ नहाए से शरीर में कोई प्रकार के दुख नइ आए, कष्ट नइ आए। अउ वहाँ के जो लोग हे ते मन ह जो गुरु अमरदास बाबा जी के चमत्कार ल जब देखिस, त वहाँ के जतिक वासी रिहिस ते मन ह सब सतनामी हो गे अउ गुरु अमरदास बाबा जी के शरण में आके गिर गे। अउ आज वर्तमान में वहाँ 700 से ज्यादा सतनामी हवे, वहाँ तेलासीपुरी में वहाँ 700 से ज्यादा सतनामी हवे, सतनाम ल ही मानथे संगवारी हो। लेकिन मैं ह एक बार देख संगवारी हो, जो वहाँ के जो तालाब हे, जो तेलासीपुरी के तालाब हे, वहाँ सत के महिमा तो देखाइस गुरु अमरदास बाबा जी ह, लेकिन वहाँ कहे के मतलब वहाँ एकदम गंदगी हे। तालाब ह त हे, लेकिन जो वहाँ के जो रास्ता हे, पार हे, तालाब के किनारे किनारे हे, वो बहुत गंदगी फैले हुए, बहुत गंदगी हे। जो वहाँ के जो वासी हे, गाँव वाले हे, जब वो तालाब में नहाथे, वहाँ नहाए बर जाथे, त वो जो तरिया हे, तेला भी बढ़िया साफ सुथरा रखना चाहिए। काबर कि वो भी ह, कहे के मतलब कि वो भी एक तीर्थ स्थान के रूप में हवे। वहाँ बाहर बाहर से, दूर दूर से लोग मन जाथे देखे बर, तब अच्छा मालूम नहीं पड़े कि यहाँ, खैर, हम सतनामी समाज के अंती, हमन तो खैर समझ जथन, लेकिन अन्य समाज के जाथे, अन्य समाज के मन ह जाथे, ओमन ह थोड़ा अलग गलत समझथे कि यहाँ कतिक गंदगी हे, यहाँ नजीक तीर तीर में बाहर बट्टा बइर दे हे, काड़ी कचरा हे, तालाब के किनारे किनारे में एकदम गंदगी फैले हुए हे, तालाब ह साफ सुथरा नहीं हे, ऐसे कहि के लोग मन ह कुछ कुछ भाषा में बोलथे संगवारी हो। ते अब मैं आप मन से अनुरोध करथों कि जो वहाँ सत के महिमा देखाए हे गुरु अमरदास बाबा जी ह, अउ एक प्रकार के जो तेलासीपुरी हे, वो तीर्थ स्थान के रूप में माने गे हे, तो वहाँ के जो तालाब हे, ओला भी बढ़िया सुरक्षित रखना चाहिए, साफ सुथरा रखना चाहिए। आव भाव ह, वातावरण ह वहाँ के जो हे, वो भी साफ सुथरा रहना चाहिए, काबर कि वहाँ सत के महिमा देखाए हे गुरु अमरदास बाबा जी ह। संगवारी हो, जो तेलासीपुरी हे, तेलासीपुरी हे, जो वहाँ गुरु अमरदास बाबा जी ह अपन सत के महिमा देखाइस, सत के महिमा देखाए के बाद में जो वहाँ के जो पूरा समाज रहिस हे, संत समाज रहिस हे, तेला एक जगह बैठारे, अउ बैठारे के बाद में सुबह शाम वहाँ फेरी लगाए बर कहाय, अउ सुबह शाम वहाँ जो जय स्तंभ गड़ाय रहिस, ओमे पूजा पाठ, दीपक जलाए के लिए कहाय। अउ गुरु अमरदास बाबा जी रहिस हे, ते ह जब तपस्या करे लगिस, त ओहा अन्न ग्रहण नइ करे, केवल ओहा जो दूध रहिस हे, दूध रहिस हे, गोरस के सेवन करे ओहा, अउ केवल एक बार ही ओहा गोरस के सेवन करे, दूध के सेवन करे, अउ ओहा अपन सत के महिमा, सत के प्रचार करे संगवारी हो। अउ ओ 7 साल के उम्र से ही जो गुरु अमरदास बाबा जी हा तपस्वी रहिस हे। तो संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो हा अच्छा लगिस होही तो बढ़िया लाइक अउ कमेंट करहू। तब तक के लिए जय जोहार, जय सतनाम, जय।